बंगाली लड़की के साथ पूरा बनारस में गुलछर्रा उड़ा रहा बाड़ा। तोरा प्यार में अपना संस्कार के बलि न चढ़ाई, मर जाई या तारा के मार दे। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। तो आज आप सब खातिर लेके आयल बानी एगो नया भोजपुरी फिल्म के ट्रेलर के रिव्यू, जो ना के नाम बा वादा कर ले सजना। जी हाँ, वादा कर ले सजना, जो ना के ट्रेलर 2 मार्च 2024 के रिलीज़ भइल बा जिफ म्यूज़िक पर। जी हाँ, JIFC म्यूज़िक यूट्यूब चैनल बा, ऊपर आप लोग देख सकतानी ऑफिशियल ट्रेलर आ चुकल बा। और ये फिल्म के निर्माता और निर्देशक एक आदमी बड़े रमेश द्विवेदी जी। जी हाँ, बात करें ट्रेलर के तो ट्रेलर में जो स्टार कास्ट बा पूरा के पूरा नया बा और उहे रोमांटिक स्टोरी बा, जो कि लगभग हर भोजपुरी फिल्म में आप लोगन के देखे के मिली। लेकिन ट्रेलर के जोन सबसे खराब बात बा कि जोन मेन कलाकार बाड़े उ सबके एक्टिंग ही ना आवेला। उ सबके जोन फेस इंप्रेशन बा, जोन एक्टिंग स्किल बा, उ बहुत ही ज़्यादा खराब लग रहा बा ट्रेलर में। एगो दूगो पुराना आर्टिस्ट बा भोजपुरी के में, जो कि थोड़ा बहुत जान डाल रहा बारे ट्रेलर में। ओकरा अलावा जोन 19% यानी कि 90% जोन कलाकार बाड़े उ नया बाड़े और एक्टिंग भी उनका के ना होला। नया होला में भी कोनो दिक्कत नहीं है, लेकिन एक्टिंग अच्छा होके के चाहिए, जो कि ई ट्रेलर में आप लोगन के ना देखे के मिली। बात बा भोजपुरी के और बंगाली फैमिली में दिखावल गया बा कि एगो शुद्ध शाकाहारी बा जोना के घर में ब्राह्मण रहेला और दूसरा घर में मांस मछली पकावल जाला, और वही दोनों के बीच में शायद ही लव स्टोरी के एंगल दिखावल जा रहा बा ट्रेलर में। तो आप लोगन के अगर ट्रेलर देखे के बा तो जाके यूट्यूब पर सर्च करके देख सकतनी, वादा कर ले सजना ट्रेलर के नाम बा और यूट्यूब पर मौजूद बा। हमें उतना खास पसंद ना आइल, बाकी आप लोगन के कैसन लागी ये आप लोग कमेंट करके बताएं। और जे भाई लोग ना देखले बा वो भाई लोग जाके यूट्यूब पर देख सकता नहीं, और जे लोग देख ले बा उ लोग बतावे कि उनका के ई ट्रेलर कैसन लागल, ई ट्रेलर में गाना कैसन लागल। कुछ भी हमें तो नया ना लागल बा, बाकी आप लोगन के जैसन लागल बा वो कमेंट में ज़रूर बताएं। और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दें। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथ। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।